म्हाका तुमी सगळ्यांनी भक्तांनी भागवत कोंकणी पुराणांत म्हाका एक अवकाश दिलेलो उलोवचेक मस्त मस्त तुमकां धन्यवाद आनी तुमकां सगळ्यांगेर दंडवत प्रणाम करून तुमगेलो आशिर्वादान हांव सूर करतां. म्हाका हांवें सुरू केलें म्हाका क्षम करात हांव प्रयत्न करतां. नमः विष्णुपादाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते जयपताका स्वामिन् इति नामिने नमो आचार्यपादाय निताय कृपाप्रदायिने गौरकथा दामदाय नगरग्रामतारिणे नमः विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दं श्रीगुरुं दीनतारणम् यत्कृपा परमानन्दमहं वन्दे परमानन्दमाधवं हरि ओं तत्सत्. आमकां हांगा काली आशिल्लें नरसिंह त्रयोदशी तुमकां थोड्या जाणांक काली थोड्या जाणांक आजी आशिल्लें आमी सगळ्यांनी भाग घेवन आमकां भरपूर आमकां आनंद मेळ्ळो आसतलो आमकां सगळ्यांक आतां नरसिंह देवागेलो आशिर्वाद घेवन हांव सूर करतां. जास्त पयरी आमी आयकलां प्रभुजी लागून योगा लॅडर कसल्या म्हणून आमी कळ्ळां आमकां जाल्यार हांव अशीच एक ब्रीफली एक सांगता की योग म्हळ्यार कसला म्हणून मागीर हांव सूर करतां. योग सॉरी तुमगेलो वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. योगा म्हळ्यार लिंकिंग अवर कॉन्शियसनेस विथ सुप्रीम लॉर्ड म्हळ्यार आमगेलो कॉन्शियसनेस कृष्णाचेरी आमी दवरून आमी म्हळ्यार आतां आमी खंयचेय आमी एक योग करतना आमगेलो केन्नाय आमगेलो मायंड कॉन्शियसनेस पळोवप म्हणटा ती त्या डिवायन कॉन्शियसनेसार कॉन्सन्ट्रेट करता म्हणून म्हणटा तशी ज्ञान योगांत Jnana yoga means trying to connect with the Lord through jnana, knowledge. आता ज्ञान योग नॉलेज आणतो ना आम्ही कृष्णा लागी कश कनेक्ट करचे म्हणून आम्ही टाइम पळयतात. कृष्ण सांगता की spiritual or Krishna says about spiritual or transcendental knowledge. 4th chapter भगवद गीतांतू या एक्सप्लेन केलेलं असे कृष्णाने ज्ञान योग कसला म्हणून अंतू चारी भाग्य दिल्लेलं असं परंपरा ऑफ नॉलेज म्हळ्यार गुरु शिष्यांगेला परंपरा बद्दल सांगिल्लें असं आणि टीचर गिविंग नॉलेज टू द स्टुडंट्स कशी त्या गुरुला तो नॉलेज कशी दिता तामकां म्हण ताजे विशयी दिल्लेलो असं मागीर कृष्ण सेज अबाउट हिज ओन एक्टिविटीज अँड अपियरन्स आमी हे कृष्णाल दिव्य कर्म दिव्य कार्य जन्म पुरे आमकां कल्लारी ज्ञान माल्लारीची आमकां समज अर्थ कळून तावल आमी कृष्णा लागीं वचूं जाता मागीर सगळ्यां लागीं आमी कशी डील करया म्हणून ताणें सांगिल्लें आसा. आतां कृष्ण अर्जुनाक सांगता की वेरी बिगिनिंग ऑफ दी भगवद गीतांत कृष्ण कल सांगता की अर्जुनाक की कशी नॉलेज भगवत आयलेलं असं म्हणून तावली
अर्जुन निमगीत नव्हे की कशी या मला री कशी सूर्यदेवाक सांगला कृष्ण म्हणत ना सूर्यदेवा विश्वास असं ना तो न्हू तशी पास ऑन जाल्लेलो आसा म्हणून सो कृष्ण सांगता की सेड वी बोथ टूक मेनी बर्ड्स बट यू डोंट रिमेंबर बट आय रिमेंबर म्हळ्यार आमी दोगांनी मस्त जन्म घेतिल्लो आसा जाल्यार तुका कसलें उगडास ना म्हाका उगडास आसता म्हणून आनी कृष्णाल जन्म मला कळला आमगेल मंके बर्थ एंड डेथ तशी नाही कृष्णा हॅज नो बर्थ इन अनबॉर्न सूर्य कशी राईस जाता आनी सेट जाता सूर्याक बर्थ और डेथ ना तशीची कृष्णाल्या दिव्य अपियरन्स तांगेली तशीची की बर्थ और डेथ ना तांणी मस्त अवतार घेवन इन्कार्नेशन्स घेवन येवचे तायन तांगेले इन भागवतमानत सांगिल्लो आसा की कृष्णान many pray to Krishna before his birth. कशी मस्त पुलेच्या मनवंतरांतोन प्रिवियस युगांतोन सगळ्यांनी कृष्णाला नाव घेतिल्लो असो म्हळ्यार कृष्णान हांगा वृंदावनांतू आयलल तावली ताजे फुडें जी कृष्णाल नांवांनी आशिल्ला कशी कृष्णा इज इटर्नल. I've also taken Krishna Santa. I've also taken many births that he has taken many incarnations घेतल्या म्हणून. Now that Krishna has to take birth like a way Krishna आमगेल मंकेची condition souls birth घेना. सांग मागीर नेक्स्ट डिवाइन नेचर ऑफ कृष्णास अपीयरन्स. आता कृष्णा गेल्या डिवाइन अपीयरन्स कशी पळया की there is no birth for me. I'm inexhaustible. I am the supreme controller of living entities and I appear in this planet by my own spiritual energy. कृष्ण केन्न जावंका तावली येता कंच रूप घेवंका अवतार घेवंका तशी तीं घेता ती आमगेल मंकेची आमक मनुष्यांक आमगेल प्रिवियस कर्मा वैरी आमी जन्म घेता ती नेक्स्ट बर्थांतू तशी सो डिपेंडिंग ऑन वन्स इन्क्लिनेशन वन्स आमगेल स्वभाव कसलो पळय आमगेला त्या स्वभावान आमगेल ऍक्टिव्हिटीज मेळटा आनी आमी विंग जन्म घेता ती तशी कृष्णाला आमगेल कृष्णान आमके चिकेची कंट्रोल दिल्लो फ्रीडम दिल्लो आसा जाल्यार आमी त्या फ्रीडम आमी समय उपयोग करनी जाल्यार आमी शरीर सोडून वतना कडेरी तांक कल्ल उगडास केलेलो आसा तसले नमुनाचे आमी डिझायर्ड बॉडी मेळटा आमकां दाखयत्र म्हळ्यार आतां आमी सिनफूल ऍक्टिव्हिटीज केल्यार कमीट केल्यार आमकां तशी आमी एलिश प्लॅनेटा वता ती आनी तसले नमुनाचे आमकां बॉडी मेळटा ताका आमी कंट्रोल करनी जाल्यार ताका बट जे बट कृष्णाज बॉडी इज नॉट लायक दॅट इफ ही वॉन्ट्स टू बिकम मत्स्य अवतार घेवंका जाल्यार कुर्मा अवतार घेवंका जाल्यार तसलो अवतार घेवन येता ती if he wants to become a brahmana he will become a brahmana boy so I am born with my own spiritual energy. I am not dictated by somebody's karma. मग कर्म नी कोणा गेले म्हाका लागना मग कंच केन्ना रूप जावंका की हांव तावल येता त्या अवतार घेवन म्हणून कृष्ण अर्जुनाक सांगता आनी when does Krishna appear यदा यदा हि धर्मस्य म्हणून त्या श्लोकांत आमी ऐकल्लं सो तशी प्रत्येकाक टाइम असो आता केन्ना धर्म डिक्लाइन जातात आणि अधर्म वाईट पुरे चड जाता तावली कृष्ण त्या धर्म इन्क्रीज करूक येता that's the time so when adharma is more Krishna appears to reverse it or to establish dharma is more heavier than अधर्म धर्म मलारी कसलें मलारी ऑनेस्टी मर्सी ऑस्टेरिटी क्लीनलीनेस ह्या पुरे क्वालिटीज पांडवा सांग आशिल्ल्या आतां दुर्योधनाला धृतराष्ट्र पुतांक कशी आशिल्ल्या मलारी तांगेल पुरे प्राईड
लस्ट, इल्युजन, ग्रीड, एनमी, अँगर, कोप, मागीर अहंकार, इगो पुरय आशिल्ला ता धर्म. मागीर नेक्स्ट आता what does Krishna accomplishes when whether he comes in the form of Rama, Matsya, Kurma or Varaha, like in Nasim Deva, whichever form he may appear, he has three prominent activities to perform. कसलं खातीर येवचें देवान विंगड रूप घेवन कृष्णान रूप घेवन कसला येवचें टू प्रोटेक्ट द रायटियस पीपल म्हळ्यार आतां कलई आतां असुरासांनी आनी डिमन्सांनी कितलो उपाद दिल्लो आसा तेन्ना येवन तांकां पुरे प्रोटेक्ट करूंक यज्ञ आनी करतना मस्त उपाद दिल्लो आसा तेच वेळारी आयल येवन पुरे सगळं डिमनांक राक्षसांक सगळ्यांकय मारला तशें प्रोटेक्ट करूंक आयल मागीर टू पनीश द विशियस पीपल पुरे वायट जानांक आतां नरसिंहदेवान हिरण्यकशिपूक मारला म्हळ्यार सगळें तशी विशियस पीपलांक पनीश करून हें करूंक मागीर टू एस्टॅब्लिश वर्च्यूस धर्मा मॉरल्स प्रिंसिपल्स पुरे दाखोवन दिवच्याक शिकोवच्याक आतां आतां चैतन्य महाप्रभू आमकां एक संगीतान यज्ञ शिकोवच्याक आयली की नाम जप कितलो म्हत्व आसा कल खातीर म्हणून तांवें एक रूप घेवन आयलेलो आसा तशी I appear in different yugas, different manvantaras. So it is he who decides to descend from spiritual world to material world as an avatar. Krishna is a avatari Krishna. Now, he is the source of all avatars. Here in Bhagavad Gita, 10 avatars are mentioned. मस्त वेगवेगळं अवतार दिलेलं असं तशीची फर्स्ट कॅन्टो कृष्णाला हवता असं कितलं दिलेलं असं तांतो मस्त रूपेन आयलेलं असत ती सो कृष्णा कम्स मेनली टू प्रोटेक्ट हिज डिवोटीज दो ही कंटिन्यू loving all of us. Krishna is very eager to continue his relationship with us. कृष्ण करुणामय इतलं आम्ही सगळ्यांक तितलं प्रीत असं आमकां सगळ्यांक परत मदत करता आमकां हें करता that's why he descends in the different incarnations to show his mercy. Krishna can think that he has many self-realized souls with him and he need not bother to help the conditioned soul. मस्त जाण स्वर्गांत आयलेलं आसा ती सगळी ऋषीज मुनीज मस्त आसा ती म्हणून तशी लेखून आमकां हेल्प करना अशी तशी आसना कृष्ण सगळं प्रत्येक जिवांक हेल्प करता म्हणून तशी तितलं कंपॅशनेट जावन आसा he has very intense compassion to each and every conditioned soul even if he does not even if we does not love or hate him तशी त्या होप दवन आमी कृष्ण कोणच्यासारी आमी चलयदा मागीर नेक्स्ट आमी कृष्णाला जन्म आनी दिव्य कर्म कसला म्हणून आमी हांवें अर्थ कोण घेवन का तावली त्या ज्ञान बरें ज्ञान मेळटा आमकां तें सो कृष्णा सेज टू अर्जुना प्लीज नो दॅट माय बर्थ एंड एक्टिविटीज बोथ आर ट्रान्सेंडेंटल after if you know this the divine nature of my birth and activities then what's the result after giving up this body you will not take birth again to avoid rebirth what should we do we should understand properly Krishna's activities and appearance and janmani karma are there any people who have done like this the slokan to दिलेलं असं की कृष्ण सान चल्ड स दिवसाचे 6 days ओल्ड असताना कृष्णाने पुतनाक मान घालेलं असं तशीची हांवें एक दिव्य कर्म मागीर 3 महिना चल्ड असताना कृष्णाने सकटासुराक त्या गाडयेर डिमन्सन जावन गाडी कशी पण मातये मुळा बस गेला तशी
तशी पायान कोण कितली लायक लायक केलेलो आसा कृष्णाने. मागीर एक वर्स चेडूं आसतना कृष्णान त्रिनवत्राक डिमेंडाक म्हळ्यार आवसूक यशोदा माताक कृष्ण घेवन आशिल्लो तेवले एकदम कृष्ण जड दिसलो थंय. यशोदा माता कला जड जाता असो म्हाका चेडूं म्हणून मस्त जड आशिल्लो म्हणून कृष्णा कशीची तोगो बसकार येयलो काय आनी भितर वचून नारायणाक विष्णूक प्रे करता आशिल्लो काय. कसली म्हाका चेडा कसलो जाता असो म्हाका रक्षण करी, म्हाका चेडाक रक्षण करी म्हणून तितलो भिवून प्रार्थना करता आशिल्लो काय. तितलो भितर कसलो जाला प्रार्थना करूं गेल काय आनी ब्राह्मणा सांग मंत्र येवन मंत्रांनी मारूंक कृष्णा प्रोटेक्ट करूंक आपूण जाका तशी बिझी आसतना भायर आयन की येवन पळयल्यार कृष्ण ना. थंय त्रिनवत्रान कसलो केला इनविजिबल विंडांत वारांत येवन कृष्णाक वयर उखलेलो आसा. मागीर कृष्णान कसलो केला ताकाय मारलेलो आसा. ते कितलो सान चेडो आसतना म्हळ्यार एक वर्स चेडो आसतना ते कितलो दिव्य कर्म हांवें as 7 years old Krishna lifted Govardhan mountain. 7 वर्स चेडो आसतना चडलाक कोणाकय उबारू जातवा त्या कृष्णाल एक बोटान एक सान बोटान एक गोवर्धन पर्वत तो कितलो व्हड आसा. त्या पर्वत दिवन सगळ्यांक रक्षण केलेलो आसा. ते जोर पावस येतना हें पुरे दिव्य कार्य आमकां कळटा. आमी तावले आयकताच का आमी हांवें तावली कृष्णाचेर भक्ती आमकां वाडटा. इन अदर इन्कार्नेशन नरसिंहदेवान कशी नरसिंहदेव काल आमी आयकलेलो आसा की नरसिंहदेव पिल्लारान तूं येवन सुयेका येवन आशिल्लो जाल्यार प्रल्हाद महाराजाक तागेले तोंडांतून येवो म्हणून तैदमनच ते राखून आशिल्ले. मागीर प्रल्हाद महाराजाक निमगिताना बापसून हांवें पिल्लारान आसवा म्हूण निमगिताना वय म्हणटना तावलीची नरसिंहदेव भायर आयलो. तशी नरसिंहदेवान प्रल्हाद महाराजाक तागेल वच रेस्पेक्ट दिवच्याक प्रोटेक्ट करूंक सपोर्ट करूंक तेन्ना ते राखून मागीर भायर आयली. तशी मस्त नमुन्याचे अशी पास टाइम्स केलेलो आसा. सो जस्ट विथ द टच ऑफ हिज डिवायन फीट एक सर्प गंधर्व जाल्लेलो आसा. मागीर इन द 10th कॅन्टो मस्त 10th कॅन्टो अंतू भरपूर कृष्णा गेला बाल दिव्य मस्त दिल्लेलो आसा. ते पुरे अपियरन्सीस आमी आमगे कळका तावली आमकां ह्या पुरे कळला रे आमकां कळटा की कृष्ण कितलो महत्व आसा म्हणून. It does not take body of flesh, stools, urine, bones and mucus like us. आमगेल मनके शरीर नाही तांगेल सच्चित आनंद तांगेल दिव्य शरीर तांगेलो. Even if he appeared as a hog or fish, he is still Sachit Ananda. So if we understand Krishna's activities and appearance, then we can go back to Godhead. Next, Krishna, how does Krishna deal with people? Krishna says, if you understand me, if you perform bhakti, तुम्ही भक्ती केल्यारी एक प्रीतीने श्रद्धे देऊन भक्ती केल्यारी तुम्ही मलागी येऊंच्या जाता. But different people have different nature. How does Krishna deal with them? सगळ्यांना वेगवेगळा स्वभाव आसा. कशी कृष्ण डील करता कृष्ण सांगिल्लें असं की द वे यू अप्रोच मी आय विल रेसिप्रोकेट टू यू. आमी कशी अप्रोच करता ती आमी भक्तेन श्रद्धेन वचगेला री कृष्णा मगल तुमगेलेंची शरण घेवन का पुरी तुमचेरी शरण करता. म्हाका कसलो आस की कार्य जावं कसलो चिंतन कल्लास की तुमीची म्हाका पळोवंक येया ती म्हणून तशी हें केल्यार कृष्ण आमी कसलेय एक वरी करका म्हणना कृष्ण पुले आमगेल पळोवंक घेता. तशी as super soul it stays in the heart of all living entities. आमगेल सगळं गंज नामना जीव असो एक सान जलार असो एक मुय असो एक रूख असो एक कंची कल्ले
अंतु प्रत्येकांतु कृष्ण असची कृष्ण नतिला सरनाय is equal to all in that sense as super soul. But is also uniquely reciprocates and uniquely deals with different people according to their mode, according to their approach. आता या श्लोकांत मात्र नाही की आम्ही सुद्धा आता मी ना आमगेला फ्रेंड आवडतो आम्ही कशी आम्ही रेसिप्रोकेट करतात की तशीची आमगेल फ्रेंड्स आमकां रेसिप्रोकेट करता आता मी कले विथ मेटेरियल मोटिवान कले निमगुंजाक वसगेलारी चिके मागशेताती तशीची तशीची कृष्णाने सांगितलं की when they approach with material kind of motivation then you kind of stay away from them. So our approach with others is with the way they approach Krishna is also same. मागिरी नेक्स्ट देवता वर्शिपर्स ह्या कसलं म्हळ्यार आता मस्त डेमिगॉड्सांक आता सगळे वेगवेगळ्या देवांक प्रे करू वता ती कसलाक तांकां प्रॉस्पेरिटी जावंका एक कसले तांगेला कसले जावंका जाला तांगेला सेन्स ग्रॅटिफिकेशना खातीर पायन पडूक वता ती एक ती यज्ञ करता ती पूज करता ती जप करता ती तांगेल मेटेरियल रिजल्ट्स जावंक म्हणून ती वता ती बट कसलं करता ती बट वॉट विल दे डू विथ दॅट we have to stay away from this all this material amkya kaslay naka but we need to transcend this material world into to attain spiritual world amka better place kai गोलोका कृष्णा वटो सो आम्ही त्यान पळोवंका ह्यापुरी आम्ही कसले निमगुंजा वचूं नये आम्ही कृष्ण दिता आम्ही कसले आता देवाक निमगुंजा वता ती आता देवान तांकां सँक्शन कशी मागता कृष्णान सँक्शन केल्या शिवाय तांकां सँक्शन करूं जायना ताकेत्र आता आमी कल दिल्ललास की कृष्णान आमकां तितलेय दिल्लला आसा म्हणून आमी तशी आमी घेवंका आमी कसले निमगुंजाकय वचूं नये इवन आमी देवस्थाना वताना सुद्दां आता एक गार पायन पडताना सुद्दां आमी कसले आमी निमगुंजा नज तशी आमी प्रयत्न करता कृष्णा म्हाका धैर्य दी की तुमी कसलं तुमी दिल्ललो आसा म्हाका तितलेय जावन तशी चलयता म्हाका कसलेय कश्टार आसल्यार म्हाका धैर्य दियात ती म्हणून आमी तशी पायन पडका जाल्यार at the same time we should not disrespect devatas but we need to understand the position kala malari krishna na tanka administrators तांगेल विंगड पोस्ट दिल्लेलो आसा जाल्यार temporary post आता इन द स्टेज and demigods cannot give liberation. Shiva can give liberation, but Brahma cannot give liberation. Tashi. At the next, the 4.13 slokantu, Krishna has created 4 varnas. At Brahmana, Kshatriyas, Vaishyas, Sudras. Based on different qualities, Krishna ne 4 varnas create केलेलं असं मग तांगेला स्वभावाने आणि तांग कितले केपेबिलिटीज असं तांग कसले ऍक्टिव्हिटीज करू जाता तसले नमुनाने क्लासिफिकेशन दिलेलं असं तशी so simply asks depending on their qualities Krishna has defined 4 types of varnas आता कृष्ण सांगता की whenever we do any activity when आता मलारी कृष्ण सांगच पुढे कसलं मलारी when आम्ही केन्ना कसले कार्य करतना आमकां सूख मेळटा कसले मेळटा त्या केल्लारी त्या कार्य केल्लारी तशी आमी आलोचन करून तशी नवनार आलोचन करून करता ती आम्ही ताकेत्र वी शुड नॉट गेट एंटँगल विथ दिस हॅपीनेस एंड डिस्ट्रेस आम्ही कसले आम्ही रिझल्टाक एक्सपेक्ट करनाशी आम्ही पळोवंका 4.14 श्लोकांत कृष्णाने सांगिल्लें असं की आय एम नॉट एंटँगल्ड इन एनी ऍक्टिव्हिटीज when I do because Krishna is not bound with any karma. If we understand this, we will also not be bound by any karma. I mean, Krishna kanche karma kancha to attachment ना मलारी एंटँगल जावन असे ना ती तशी आम्ही केल्लारी आम्ही सुद्दां तशी
entangled जाऊन असेल ना ती. So we have to perform activities without any attachments to karma. Next, 4.15 antu, there are many great souls who have followed this to get liberation and come out of this cycle of birth and death. आता I will explain by Krishna Arjuna सांगता की I will explain karma and vikarma. आता कसलं म्हणून कळका जाता कला मला there are multiple meanings of karma. Karma means action. Karma means action. Reaction of karma is karma. Prescribed activity for a doctor is to treat the patients. आता prescribed activity for a sannyasi is to आता संन्यासांक स्वामींकनी कसलं तांणी विंगविंगड कड गांव वचून तांगेल म्हळ्यार स्पिरिच्युअल कल्चर स्प्रेड करूक तांगेल करमता मागीर मागीर डॉक्टरांक पेशंट्सांक ट्रीट करचें ब्रह्मचार्यांक कसलो तांणी स्वाध्याय दिवचो मागीर इंजिनियर्सांक तांणी बिल्डींग क्रिएट कंस्ट्रक्ट करचें ते गृहस्थांगेला गृहस्थांगेला कसलं कार्य आमगेला to take care of the home and children and for the next generation nicely. So according to Varnas, देवान आमकां विंगविंगड तशी positions दिल्लेल आसा. These are called prescribed actions. And this अक्काची कर्मय म्हणतात ती. आता fruitive actions means you perform any activity with a specific desire to attain a fruit. Mari, fruit is the result of an activity. We are attached to aspiring for a specific result. That is called fruitive activity. मला त्यापुढे selfish desires, the selfish actions. Sorry. Okay. But the karma is done according to Shastras and karma is done according to Shastras and result in good reaction by the sorry. It can be karma. It can be called in different ways. 3 types of karma. Actually, chart केलेलंच मग घालू जाईनी प्रेझेंटेशन आता एक कर्म मला कळला विकर्म मला कळला अकर्म मला कळला म्हणून या आम्ही कळका जाता या सम अर्थ कोण घेतला री आम्ही तावली आमकां ज्ञान कळला म्हणून कळता आता कर्म म्हणतो कर्म मला री पायस ऍक्टिव्हिटी कसलं मला री तां कार्य केल्यारी कोणा खातीर करचें वर्क डन विथ अटॅचमेंट आता विकर्म म्हणतो फॉरबिडीन आता कर्म मला आम्ही कसलें आम्ही कार्य करचें जाल्यार आमी कसलें एक्सपेक्ट करता ती तशी मला आमकां कसलें प्रॉस्पेरिटी जावंक काय की पुण्य करूक तशी पुण्य करूक म्हणून कार्य करता ती आता ह्या 3 टाइप्स ऑफ कर्मास असना तांतुळता कर्म मागीर विकर्म आणि अकर्म 3 असो त्या कर्म मला कळला पायस ऍक्टिव्हिटी म्हणून आता विकर्म मला कळला सिनफुल ऍक्टिव्हिटी इम्पायस ऍक्टिव्हिटी मला आता करूनच जाता आता तसलं कर्म ते अकर्म मला री कृष्ण कॉन्शियसनेस डिवाइन स्पिरिच्युअल ऍक्शन ते स्पिरिच्युअल आता या कोणा खातीर करतात कसला म्हणून आम्ही पळोवया कर्म म्हणतो वर्क डन विथ अटॅचमेंट आमगेल खातीर म्हणूची करचें विकर्म सुद्दां वायट केलेला तर आमीची सफर जावचे वर्क डन विथ अकर्म मला अकर्म ऑल ऍक्ट्स डन फॉर कृष्णा कसलं कार्य केल्यार आमी कृष्णा प्लेजराक म्हणून आमी करता डुईंग वर्क फॉर द प्लेजर ऑफ कृष्णा विदाउट एनी अटॅचमेंट टू दी रिजल्ट्स श्लोकांतून कृष्णान सांगितलं असं मयि सर्वाणि कर्माणि भगवद्गीता 3.13 तू मयि सर्वाणि कर्माणि संन्यासादात्मचेतसा निरासे निरमम
निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरा म्हणून तांतू कसलं दिलेलं असं की Arjuna, surrendering all your works unto me, with full knowledge of me, without desires for profit, with no claims to proprietorship, and free from lethargy, fight. तशी आम्ही करमत आहे तशी आम्ही करूक आम्ही प्रयत्न करूका मागीर खंयच एटिट्यूडार करता ती म्हणून नेक्स्ट पळोवया कर्म इज डन अकॉर्डिंग टू शास्त्रान कल दिलेलं आसा तशी आम्ही चलोवचें विकर्म अगेन्स्ट स्पिरिच्युअल इंजंक्शन्स म्हळ्यार शास्त्रांत आनी दिनी दिला आमी तशी कार्य करच्यो मागीर अकर्मांत नो डिझायर फॉर सेन्स ग्रॅटिफिकेशन म्हळ्यार आमी कसले आमगेले इंद्र तृप्ती आमी सहन करून आमगेले खातीर म्हणून सॅटिस्फाय करची न्ही कृष्णा खुशी करूक आमी करच्यो तसलो आमी कार्य करचें ऍक्टिंग एज इटर्नल सर्वंट ऑफ कृष्णा आमी कृष्णान एक दासी म्हणून आमी तशी आमी कार्य करता जाता आतां रिजल्ट कसले मेळटा आमकां आतां कर्मांत कर्म आता कर्मांत we are doing action to attain specific results that is selfish action म्हळ्यार डुईंग सर्विसीस आता आमी देवाक सर्वीस करच्यो की आमगेल मेटेरियल प्लेजराक आमकां कसले जाय म्हणटा जाय म्हणपाक एके तशी एके पुण्य अक्युमुलेट करूक म्हणटा पुरी कर्म तें आतां विकर्मांत कसले करून गॅम्बलिंग इलिसिट सेक्स इंटॉक्सिकेशन कसलो आमी करू नजे पळय त्या विकर्म मागीर अकर्मांत एक कसले कशी आमी त्या अटॅचमेंट दवरून घेवनी म्हणून ते एग्जाम्पल दिता ते आयकलेलं आसा एक गार्डनर गार्डन करतना गार्डनिंग करतना ग्लव्स घालून घेता ग्लव्स घालून घेवन मातयेन तूं काम करता म्हळ्यार एक झाड घालूक अशी करूक ग्लव्स घालून घेता तें माती लागना म्हळ्यार ग्लव्स घालून घेतली न्ही ती माती आपडटा तें माती लागना तशी म्हळ्यार तशी मागीर डॉक्टर सुद्दां पेशंटाक आतां वायरस आयलेलो आसा वायरस वायरल पेशंटाक वायरस पेशंटाक ट्रीट करतना आतां एक इंजेक्शन दिवच्या गेल्यार ग्लव्स घालून घेता मास्क घालून घेता लागीं वचतना so is doing the activity treating the patient but virus is not touching him tashi so similarly if we perform our work without getting entangled in the work then we are doing a karma we are doing karma but it's also a karma as we are not getting affected with reaction आमी करता ती काम करता ती कर्म करता ती जाल्यार आमकां अफेक्ट जायना तशी आता या रिजल्ट्स कल मेळटा कर्मांतोनू म्हण पळोवया कर्मांतोनू तांची पुण्य मेळटा एक प्रॉस्पेरिटी मेळटा तशी मागीर विकर्म केल्यार ऍक्टिंग विथ रिएक्शन अटॅचमेंट वेटिंग फॉर द रिजल्ट आता बॅड रिएक्शन दिता सिनफुल ऍक्टिव्हिटी केल्यार मागीर आमी we will have to enter hellish planets अंतू वचका पडटा नरकांतू वचका जाता आमी ताकेत्र आमी अकर्म करता आमी ह्या दोन्ही अकर्म आनी विकर्म अवॉइड करता आनी अकर्म करता केला म्हळ्यार त्या आमकां आनंद मेळटा करतना कृष्णाला प्रत्येक कार्य करतना आमी कृष्णाला उगडास करून करतना that gives transcendental spiritual happiness that is the divine spiritual activity so we have to do without attachment therefore we should adopt this akarma and avoid akarma and vikarma now we have to do with attachment for Krishna and not expecting for result after next आता 19.24 अंतू भगवद्गीता भागवतम अंतू
Sorry, Bhagavad Gita 4.19 अंतो कर्मयोगी कोण सिम्टम्स ऑफ डिटॅच्ड वर्क तागेल विषयी मला कर्मयोगी विंगड योगी सांगेल आता मी ऐकूया. कर्मयोगी मला सिम्टम्स ऑफ डिटॅच्ड वर्क इनॅक्शन इन ऍक्शन मला विदाउट एनी अटॅचमेंट टू द रिझल्ट इट इज ॲज गुड ॲज इनॅक्शन नॉट गिविंग एनी मेटेरियल रिॲक्शन्स व्हॉट आर द सिम्टम्स वन हू डज इट कर्म इन कर्म. 4.19 अंतु is knowledge jnana is knowledge jnana burns up his actions karma. These people do many activities but they have absolutely no desire to enjoy the results of their work. They are performing action with lot of spiritual knowledge with detachment. They are doing with knowledge and detachment, and on top of it, if they perform their activities, their prescribed duties are as an offering to the Supreme Lord. They will not result in any reaction. They will get back to Godhead. You will go to spiritual world. So working with detachment is one level, but working with devotion is on a higher level. That is what we need to attain for. मस्त पंत या भगवद्गीता अंतू मस्त कड दिल्लल असं मागीर इंतर 20 आता 4.24 श्लोकांतू सांगेल असं की सिम्टम्स ऑफ अ डिटॅच्ड वर्कर ऑज अ कर्मयोगी मला कळलाय म्हणून Karma Yogi is ultimately Bhakti Yogi and is the mature yoga. So when we perform action without any attachment to the results with spiritual knowledge, with maturity, then our actions are equal to sacrifices yajna. आता मी समजी ज्ञान घेऊन आम्ही कले कार्य करताना आम्ही यज्ञ केलेलं मनकेची म्हणून त्या दिलेलं. So we have seen this in the third chapter. आता भगवद्गीता 3.9 अंतू सांगेल असं यज्ञार्थात कर्मणो अनंत्रात् लोकोऽयं कर्म बन्धनः तद अर्थं कर्म कौन्तेय मुक्त संघा समाचरा. Malari, when we perform activity with detachment, with devotion, and with knowledge without any desire to enjoy the results, then our activities are as good as big sacrifices. ओढ मस्त वाढ यज्ञ केलेलं म्हणके मी सगळं पुरे डिटॅचमेंट मलारी डिटॅचमेंट दवरून आम्ही भक्तीन श्रद्धेन आम्ही केल्लारी कसले आमकां डिझायन नातील आम्ही केल्लारी त्याची एक ऑड यज्ञ शे. So yajna is in a spiritual consciousness leads to spiritual goal. Atami, when you simply perform your prescribed duties with responsibility, you will attain knowledge. This is a way of attaining knowledge. So Krishna, so far Krishna spoke so much about knowledge. How to attain that knowledge is simple. You perform your prescribed activities nicely. Karma yoga leads to jnana, mature jnana. If we perform our prescribed duties with commitment, with detachment, you will eventually attain experience, knowledge. आता मी कंपनीत काम करताना सुये मस्त घेऊन बसतात त्या कामांत मला अर्थ जायना मला समजून चाक तशीची आम्ही एक्सपिरियन्स आता 2-3 वर्ष जाताना आम्ही तिथलं मन ज्ञान घाल का म्हणना मला तिथलं आम्ही स्पेंड करना ती मला आमकां एक्सपिरियन्स ना आमकां नॉलेज मेळटा तशी मागीर तागोर आमी कामाचेर डिटॅच जावचे जाता तशीची इफ वी परफॉर्म अवर प्रिस्क्राइब ड्युटीज विथ कमिटमेंट विथ डिटॅचमेंट यू विल इव्हेंच्युअली अटेन experience knowledge. Even in our regular life also we see that on working on something.
by the Magiri, how to attain knowledge? Krishna says that there are different ways in attaining knowledge. Attaining ज्ञाना थ्रू यज्ञ सॅक्रिफाईस सांगतो आता कशी नॉलेज मेळचे आमकां ज्ञान कशी मेळचे थ्रू यज्ञ म्हणून तर कसलं यज्ञ म्हळ्यार यांची डिफरंट टाइप्स ऑफ सॅक्रिफायसेस नॉलेज. So whenever we are working for a spiritual goal, that is यज्ञ. मला आता मी डिस्कस केलेलं की आम्ही स्पिरिच्युअल गोलाक आम्ही आम्ही कार्य करताना तशी भक्तीन आम्ही कार्य करताना त्यांची एक ओढ यज्ञित आहे. यू परफॉर्म युअर ऍक्टिव्हिटीज नाइसली विथ डिटॅच नॉलेज. The practitioner who performs different kinds of activities, prescribed activities, attains this knowledge. So you perform your prescribed duties sincerely with detached spirit. You will then attain knowledge. But there is a very, very effective way of attaining spiritual knowledge. How to acquire the spiritual knowledge is very easy. कशी आमच्या ज्ञान मेळचें आमकां कळना म्हळ्यार कशी करता तर कशी आमी इतलें सगळें आमगेल्या मतांत आसा की कशी आमी तें खंयचे कशी आमी तें वचचें कृष्णाला अप्रोच जावचें कशें आमकां तें स्पिरिच्युअल डिवायन नॉलेज कशी मेळचें आमकां इज मस्त इजियस्ट गो टू अ गुरू. It's a very easy. He will give you all that. That's what Krishna says. Krishna सांगता गुरुला वसाती तुम्ही धावली गुरु तुमकां नॉलेज इम्पार्ट करता तुम्ही कशी मला येवी येदो म्हणून तशी सांगते कृष्ण. कृष्णा सेज टू इफेक्टिव्ह टू पॉसिबल वेज ऑफ acquiring knowledge. One is you perform your karma yoga. You perform at karma yoga mala tanji you perform your prescribed duty sincerely with detachment. You will attain mature knowledge. Jnana becomes the culmination of karma. No, but there's another way, a bhakti mode. आता you go bhakti mode antono easily amku vasu jatta. You go to someone who is knowledgeable, who has divine spiritual knowledge, submit to him, serve him. They will give transcendental knowledge, illuminating knowledge to us. गुरु का सगळं असं तांक सगळं कळता. सो आम्ही गुरुल सेव करून आम्ही अशी गुरुला तोनू आम्ही निमगून घेवका. हाऊ टू गेट दॅट ज्ञान तद्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिना. प्रणिपातेन मला कळलं आम्ही अंबल जाऊन सबमिसिव्ह वेरी आम्ही निमगुंच्या परिप्रश्नेन मला निमगुंच्या रेलेव्हंट क्वेश्चन्स निमगुंच्या अशी स्पेक्युलेटिव्ह कलेक्ट क्वेश्चन्स तशी नाक जालेल क्वेश्चन्स आम्ही निमगुंचणे खंयचे पण आमकां भक्तींतून रेलेव्हंट असो आम्ही कळलं आमकां जावंका आमगेलें खंयचे ज्ञान जावंका पडटा तसलें आम्ही निमगुंका. सो we have to approach a guru with the submissiveness and with relevant inquiries. आणि कशी सेव करताना गुरु आमकां आशीर्वाद दिता आणि आशीर्वादांतून ती सांगता ती आमकां ज्ञान दिता ती तशी render service to guru upadekshanti te jnanam. If you do so, if you approach a guru with these three qualities, then they will give you upadesha. Ti upadesh dittati. They will give you instruction. They will enlighten you with knowledge because they themselves are jnanis. Tinchi jnanis. Think कसले खंयच्यातूं तांकां अटॅचमेंट ना तांकां ज्ञान दिवच्या कशी आसत ती गुरु आमचे खातीर आसत ती. They themselves have lot of knowledge. They have realized the truth. तांकां truth realize जाल्ल्या तांणी पळयल्ल्या बद्दल कसलें सत्य कळ्ळां म्हणून तांणी पळयलां आसा. Therefore they can impact spiritual knowledge in the hearts of a sincere devotee. त्या खातीर आमी सिन्सियर जावन गुरुगेले instructions आमी follow करता. Service to Guru. Even कृष्णान सुद्धा एक्झाम्पल सेट केलेलं असे. कृष्ण लहान असताना संदीपा मुनी गेल्या स्कूला वचून कृष्णाने सुदामा कशी केलेलं असतानी तशी आम्ही सुद्धा तशी आम्ही घेऊन का गुरुलांतून. आता हू कॅन गेट दिस ज्ञान कशी कोणाक मेळटा कोण श्रद्धेन भक्तीन वतात पळय
गुरु लागी तशी आता भगवद्गीता 4.39 म्हणतो दिलेलं असं श्रद्धावा लभते ज्ञानम तत्परा सम्यक्तेंद्रिया ज्ञानम लब्ध्वा परम शांतिम अचिरेण गच्छति మరి श्रद्धते one very important quality to acquire knowledge is Shraddha, faith. Krishna is giving knowledge to Arjuna. कशी कळमणारी फ्रेंड जाऊन असं आणि एक भक्ती सुद्धा असं तशी दिलेलं असं कृष्णान अर्जुनाक तशी आम्ही अर्जुनाला एक्झाम्पल घेऊन आम्ही आमगेल गुरुचेरी अप्रोच जाऊन का आम्ही that friendly nature towards the teacher and the respect and reverence devotion towards the spiritual teacher will help you acquire spiritual knowledge. Respect malari I respect reverence आणि devotion श्रद्धा ह्याम दोन घेतल्यारी त्याला आमकां नॉलेज मेळटा कृष्णाने सांगिल्लें असं ह्यांच्या श्लोकांतून मागीर हाऊ टू acquire knowledge from guru submissiveness relevant inquiry service आणि श्रद्धा आमकां या कशी आमी या श्रद्धा आमकां कशी मेळटा आमगेली इंद्रिय तृप्ती आमी कंट्रोल केल्यारी तावली आमकां जी कृष्ण आमकां दिता आमकां मार्गदर्शन दिता की कशी गुरुला वचत कशी आमी निमगोयद पुरे म्हणून आमी फस्ट आमी सेन्सीस आमगेले सेन्सीस कंट्रोल करूंक पळोवंका देन एके आमकां अशी नॉलेज मेळना आमकां so we need to come out of our sense gratification and to attain knowledge, peace, and devotion ultimately. So this is the way of acquiring transcendental knowledge. तशी या कोण या ज्ञान अशी अशी प्रॅक्टिस करता ती आणि ज्ञान घेता ती तांकां त्यांची ती ज्ञानयोगीस म्हणून म्हणटा ती इतले हांव म्हगेलो प्रयत्न केला थँक्स तुमकां सगळ्यांकय तुम्ही पेशंटली आयकलें अशी आजुनी हांव शिकता सम अर्थ कोण घेवंका जयान तुमी चान्स दिलेला हांव थोडें कलकी शिकल्या हांव सुखी जाल्यारी कली करेक्ट करचेसल्यारी प्लीज सांगा ती तुमी मस्त मस्त हांव भरू मागेलो दंडवत प्रणाम हरे कृष्ण